देवा बापाच्या आशीर्वादा मागून ऐतिहासा मी उडपीशी बोडादीक शातेवंत युवा जाणा तुमचे संस्कार प्रस्तुत करून कनापा मुळ्या विषयाकार नाच पोदा आणि कविताचो समागम जावन कोंकणीची जिणे काणी मग चलो तुमकां सर्वांक देव बरी सांज मागता कोंकणी आज केवल एक संस्कृती आणि एक भास मात्र जावंक पावना गोंयच्या फेणीतावन मंगळूरच्या इदादा पर्यंत गोंयच्या बैलातावन हांगाच्या गुमटापदा पर्यंत व्हडसो एक पुरमळ जावंक पावला आणि हो एक पुरमळ संरक्षक आमी हांगासर सांगता जावया ताच्या पयलीं तूं कोण कोण म्हणतो गुंत नाही ना कोंकणी तू कोंकणी वय कोंकणी तू हांगा कितें करते हांगा म्हजी जिणी काणी सावंक आयला ये बे तुझी जिणी काणी तितने ओमते पडची उदारे पडची सकाळी तो न्हिदची तितने तुका गोत्ता साहेबा पूण ताका गोत्ता गी सांगले आम गाण्याची जिणी काणी गोत्ता तुमकां गोत्ता कोंकणीची जिणी काणी ना तर येया ऐकूया मी कोंकणीची जिणी काणी देखून आमच्या ह्या पूर्वच्या पदांच्या पंगडाक एक दोन घट्ट ताड्यांचा आवाज दिल्यांनी पदां संपली तर आता तुमच्या मुखार प्रस्तुत करता एक विशेष नाटकीय रुपार म्हजी स्वलिखित कविता कोंकणीची जिणे काणी करावळेच्या लारांनी वळची दिसता आमची माय करावळेच्या लारांनी वळची दिसता आमची माय जिबेर नासची कोंकणी कला सदांच आमकां जाय दुखी मायेचे बेसांव आनी अथम्याची ससाय दुखी मायेचे बेसांव आनी अथम्याची ससाय मागून आमी सुरवात करता ये गे व्हडली माय आमची भुरगी आयली दिसता हे बाबूच्या आमच्या भुरग्याक यो एकलो बग्गो म्हणटा की ये भुरग्यानो ये हाय मॉम कशी आहे तू किती ते खंयच्या फिरकी भाशेन उलयतात तुमी मायक मामू म्हणटात तरी त्या तुमच्या बाबाक बाय म्हणटात की कितें तुमी खाले मॉम तू आमची मॉम न्ही आनी तुमकां समो कोंकणी उलोवंक जायना की तुझी पयली भास तुजे कडेन दवर आमी अमेरिकन्स आमकां तुजी पयली भास नाका आमी मॉडर्न मनशां लायक ओ माय गॉड व्हाय वुड वी स्पीक कोंकणी इट्स आउटडेटेड हसून नासची कोंकणी कितें दिसता बा बेजार हसून नासची कोंकणी कितें दिसता बा बेजार पाडो धांवून गेलो गिरेवाक तुटले रे काजार ना रे म्हाका घरांत मान ना म्हाका शेजार फिरकी बापू सुटा पुटर बसला थंय मेजार वो बसला थंय मेजार गांवची माती मोठीत भरून आकाशाक उगलो गांवची माती मोठीत भरून आकाशाक उगलो परक्या रेवेर लोळोवन आपले मायेक विसरलो गांवचो मुंडास बकलेन दवरून आरायलो दुगलो गांवचो मुंडास बकलेन दवरून आरायलो दुगलो नेसून उलयता रे पळे आमगेलो सोलो Hi Amina, how was your exam? Hi Delisa, it was good. How was your exam?
मायनस हाड अळे गो तई पडे गो कालिंगी कोंगणीन बरेला आम्ही वास्यांगी माका कोंगणी वासूंक येना एक म्हणया ममजना रे तू कोण रे तुमच्याबद्दल मुस्लिम आहे आमका गाले सोड आम्ही हांचे मध्ये कोंकणी वाचूंक आसक्त आसा खंय हांचे मध्ये कोंकणी वाचूंक आसक्त आसा खंय सुरवात करून गेल्यार मुखल्यान गुडो फाटल्यान न्हय मुखल्यान गुडो फाटल्यान न्हय कोंकणी भास कोणशान बसून वाडयता खंय कोंकणी भास कोणशान बसून वाडयता खंय गोऱ्या पानांक वेगून म्हणटात कोंकणी मातेक जय कोंकणी मातेक जय मुगाच्यानो आज ही गत जावंक पावल्या आमच्या कोंकणी भाशेची जी कोणे ह्या भाशेक राखी जाय आसलें आमच्या मुखल्या पिळगेक एक दिव्य तशें दी जाय आसलें आज आमीच ह्या भाशेचो तिरस्कार करते आसा अशें करचें नाका मुगाच्यानो सांगाता मेळया हात जोडया एक कुटाम जावया आनी आमची भास बरोवया कित्याक कोंकणी ती भास आमची घटामोडांतल्यान आयली घटामोडांतल्यान देवून आयली कोंकणी आमची माय घटामोडांतल्यान देवून आयली कोंकणी आमची माय कोंकणी आमची भास ती आमकां सदांच जाय राख्या आमी तिका कित्याक ती आमची घडटाय राख्या आमी तिका कित्याक ती आमची घडटाय तीच आमची राणी आनी तोच आमचो राय म्हजी कविता आयकले तुमकां समेस्तान देव बरें
गोवार पुड्या गांवरांनी दर्या तळीर सोंपचे माडा माडयांनी सोबीत रुखा चडांनी सर्वां ताकद सोंपचे नैसर्गिक सोबायेचे हे बाबुरामचे हे बाबुरामचे मोंदर शांती समाधानाचे हे बाबुरामचे नैसर्गिक सोबायेचे हे बाबुरामचे मोंदर शांती समाधानाचे ला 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 मुखारच्या कोंकणी भोंवडानो ऑगस्ट 20 तारीख इसवी ती 1992 आमच्या भारताच्या संविधानांतल्या 8वे फळारेंत कोंकणीक मान्यता म्हणला पडलेलो दीस तो जावन आसा ह्या भाशेंत सवय साड्यो बोलीच आसून आमच्या मोगाच्या भाशेंत विविध बोली आसून आमी जायते फावटी भाशणाक मुखार येता आसतना फस्टाक सांगचें आसा म्हजी कोंकणी बरी ना देखून सुदारसून वरा म्हणून अशें म्हणून आमी कोंकणीक हिंसूचें न्ही जेजूक 33 वर्सां आसतना ताका खुर्सायिल्लो ताच्याच लोकांनी आज आमच्या कोंकणी भाशेक मान्यता मेळोवन 33 वर्सां जाली देखून ताचो अर्थ हे न्ही की तो पयलेंच 33 वर्सां मात्र जियेलो म्हणून पगार वेळा काळा परवींच तो आसलो तशेंच आमची कोंकणी भासी वेळा काळा परवींच आसली पूण मान्यता सो पुरोवप लाभलो 33 वर्सां आदींच देखून कोंकणी उलोवया कोंकणी उलोवया आनी कोंकणी नाचोवया देव बरें करूं Tomorrow